राम जी महाराज की। नमो राम परब्रह्म जी। सतगुरु संत आधार। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, जहां दिन जन्म सनाथ। श्रवणा शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। श्रवणा शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। नमो नमो गुरुदेव परम निज भेव बताया। निर्गुण ज्ञान विचार, हंस परम हंस केवाया। नमो नमो गुरुदेव, ज्ञान मोई निर्भय दिया। नमो नमो गुरुदेव, तिमिर मन का हर लिया। नमो नमो गुरुदेव, समंद से डूबत तार्या। नमो नमो गुरुदेव, बांय गहि पार उतार्या। जन सुखिया गुरुदेव जी, शिष के तारणहार। भव सागर से तारजो, लीजो बांय पसार। भव सागर से तारजो, लीजो बांय पसार। ए दोई भवजल तारसी, एक सतगुरु एक जाज। गुण अवगुण देखे नहीं, बहे विरद की लार। गुण अवगुण देखे नहीं, बहे बिरद की लार। बोलो राम जी महाराज की। बोली भक्त और भगवान की। सब बोलो राम, सब प्रेम सूं बोलो राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य, परम वंदनीय, प्रातः स्मरणीय परम सदगुरुदेव भगवान, वे अपने मध्य में विराजित पूज्य भक्तमाल जी रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। मंचस्थ विराजमान श्रद्धेय हीरादास जी साहिब, तुकाराम जी महाराज, रामरतन जी महाराज, सब संतों रे चरणों में प्रणाम। सत्संग सभा में विराजित सभी सत्संगी सज्जनों, वे भक्ति में माता और बहनों बहुत ही सुंदर सीरवी समाज संघ ट्रस्ट के आर पुरम आप सबरी हार्दिक भावना सूं 9 दिवसीय सत्संग रो जो लाभ आपां सब लोगां ने मिल रह्यो है। आज ई सत्संग रो चौथो दिवस है। सज्जनों, महापुरुषों री वाणी, संतों रो ज्ञान बड़ो निरालो है। महात्मा कहे, यदि कोई एक भी बात मान लेवे महापुरुषों री, यदि संत वाणी रा एक ही शब्द ने कोई ग्रहण कर लेवे, तो भी बीरो कल्याण सहज है। महात्मा कहे, सतगुरु का एको शब्द जे कोई लेवे मान, सतगुरु का एको शब्द जे कोई लेवे मान, सहज होत है संत दास मुश्किल से आसान। सहज होत है संत दास मुश्किल से आसान। श्री सतगुरु जी महाराज की। सतगुरु का एको शब्द और जे कोई लेवे मान, सहज होत हैं संत दास मुश्किल से आसान। स्वामी संत दास जी महाराज लिखे, ये महापुरुषों री वाणी रो, संत वाणी रो एक भी कोई शब्द मान लेवे, ज्यादा नहीं, एक ही शब्द, तो भी बीरे कल्याण में कोई संदेह नहीं। सुणा बहुत हां, सुणावां भी बहुत हां, पर धारण कितो करां हां? आपां अपने जीवन में ये बातां ने धारण किती करां हां, अपने व्यवहार में ये चीजां लां क नी लावां हां, अपनी ये संतों री बातां ने अपने स्वभाव में ढाळां क नी ढाळां हां, ये बात विशेष है। आदमी सुणे तो मण भर, पर धारण नहीं करे कण भर। बस बहुत सुणियो, बहुत सुणायो, और धारण करणो कुछ नहीं है। बस मैं कह दियो और आप सुण लियो। बात ने धारण नहीं करी तो कहणो सुणने रो कांई अर्थ है? कहता सुणता दिन गया, कछु हाथ न आवा, दादू हरि की भक्ति बिना प्राणी पछतावा। बहुत भारतवर्ष में कथावां वे, बड़ा लंबा चौड़ा पंडाल भी लगे है, लाखों लोग सुणने आवे है, पर सज्जनों धारण किता करे है? धारण बिरला ही करे है कि भाई संतों री बातां ने अपने जीवन में उतारे है। सुण ले, पर बस संतों ने मानी, संतों री वाणी ने मानी, पर संत जो कहवे है वो करे नहीं। ये बड़ी कमजोरी है अपनी। सत्संग रो अर्थ यही है, संत कहे वो बात करणी चाहिए। एक गांव में कोई संत सत्संग करने आया, सत्संग करने आया जणा एक भाई रे सत्संग करने आया, बीरे सगा भाई हूं झगड़ो वियोड़ो, सगे भाई सूं झगड़ो वियोड़ो। अन वे संत केवे रे थारो भाई कोनी आवे, कांई बात है? के महाराज आवे कोनी, कोई बात ने ले झगड़ो वियोड़ो है। और झगड़ो कांई बात रो, पाणी री जो परनाळ है, घरो जो पूरो पाणी आवे बीरी परनाळ रो झगड़ो है। वो भाई केवे कि परनाळ तो ई जगह ही पड़ी, और मैं कहूं रे थोड़ो एक तरफ कर ले, पर वो बात ने माने नहीं, छोटी बात सूं बड़ो झगड़ो है। थे समझाओ कि नहीं महाराज? महाराज कियो मैं समझाऊं। ठीक है, बी भाई रे पास में गयो, संत गया तो कहे बिने कि भाई तू ये बात मान ले। वो कियो महाराज। महाराज कियो तू सत्संग में नहीं आवे? कियो महाराज, मैं काम धंधे में बिजी हूँ और म्हारे भाई रे बणे कोनी। तो म्हारी मान ले, आज सत्संग में आई जाए। ठीक है महाराज, सत्संग में तो जाऊं, पण बा परनाळ तो बूठी पड़ेला। थे यूं देखो गम जाए हम भी परनाळ ने दूसरी तरफ कर दूं, नहीं, नहीं। सत्संग में जाओ, थे केवो ज्यूं कर लेऊं, पर परनाळ तो बा बूठी पड़ेला। तो बात यही है भाई कि औगुण छोड़ां नहीं, माता पिता री सेवा करां नहीं, राम राम करां नहीं, क्रोध छोड़ां नहीं, लोभ छोड़ां नहीं, रीस छोड़ां नहीं। ये बातां सत्संग री सुण और धारण करनी है। बड़ो गहरो जो प्रसंग है, आज आपां जो भक्तमाल में प्रसंग सुणाला, ये बड़ो सुंदर, बड़ो विचित्र और मानव री सोई हुई चेतना ने जागृत करने वालो प्रसंग है। गुजरात क्षेत्र में ढूंढाड़, गुजरात प्रांत में ढूंढाड़ क्षेत्र में खंडेलो नाम रो एक गांव। और खंडेले गांव में पुरोहित परिवार, पुरोहित जो जाति व्या करे, पुरोहित परिवार में पिता रो नाम परसाराम जी और बेकी एक ही पुत्री ही जिरो नाम हो करमेती। कांई नाम हो? करमेती। करमेती नाम री एक ही बालिका ही। बी करमेती री शादी बाल्यकाल में कर दी, छोटी ही वो, जद ही बीरी शादी कर दी। बाल विवाह, पुराने समय में बचपन में ही शादी कर देता, बाल विवाह री प्रथा। बाल विवाह री प्रथा कठूं प्रारंभ हुई? ये मुगल काल सूं मध्यकालीन जो भारत रो इतिहास है, उठूं जो बाल विवाह प्रथा शुरू हुई। बाल विवाह, घूंघट प्रथा, ये पूरो ही ये मुगलां रो अपने माथे शासन हो जद हुई। वरना रामायण देखो, महाभारत देखो, कणे कोई ने घूंटो काढ़ियोड़ी ने देखो भाई ने? कोनी देखा। देखी कांई रामायण में कोई ने घूंटो काढ़ियोड़ी के? देखी कांई? महाभारत में देखी? प्राचीन भारत में ऐसो नहीं हो। अरे भारत रा लोग शुद्ध सात्विक विचारधारा रा लोग हा, बड़े अच्छे लोग हा, सतयुग जैसो भारत में माहौल हो। पर मुगल लोग, इस्लामिक लोग भारत में आया और ये बड़ो अत्याचार करियो हो भारत में, अपने धर्म रे साथ, हिंदू धर्म रे साथ बहुत खिलवाड़ करियो हो। एरो एक ही लक्ष्य हो, जैसे आज है को लक्ष्य कि पूरे विश्व ने इस्लाम कर देणो है, मुस्लिम मुस्लिम कर देणा। हिंदुओं ने जबरदस्ती मुस्लिम बनाया जा रिया है, हिंदुओं री बच्चियों ने उठाई लेता ये लोग। तो कांई करता माता पिता भी डर और भय रे कारण सूं छोटी अवस्था में ही बच्चियां ने परणाई देता कि भाई पराये घरां भेज दो, मुगलों रे डर सूं। और घूंघट प्रथा ही उठूं शुरू हुई, क्योंकि जो भी कोई सुंदर बालिका, सुंदर बाई दिखती ही, तो ये मुगल और उठाई ले जाता, बड़ो अपराध करता। ये जो कुप्रथा है, ये मुगलों री देन है। तो बाल अवस्था में ही करमेती बाई रो विवाह कर दियो। बतो हो नी, शादी कर दी। कई टाबरां रो छोटो तक ब्याव कर देता। मैं कई बार ऐसे आवे, कोई छोटा टाबरां ने परणाई दिया, जण कियो ले हाल रे उठ, बिने नींद आयोड़ी छोरा ने। शादी रो दिन और नींद आई। कियो किद ले जावो? कियो तने फेरा खाड़न लावां के। वो कियो फेरा देखियो, वो कोई मिठाई वेला, लाडू पेड़ा वेला कियो। हालो खाड़ दो फेरा। लेगा बी बच्चा ने उठाए ले, नींद में उठाए लेगा। उन्हें बड़ी तैयार करी और छोटी बा बंदड़ी ही। बीरे साथ, बीरे वो ज्यूं शादी करे ज्यूं करने लागा। अरे वो के अठे तो मैं फची फिर लेऊं, पण मने पहला फेरा खाड़ो के। अरे फेरा किसे, फेरा ही तो है, फेरा कोई नेरा थोड़ी है। ये फेरा ही तो के, नहीं, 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 मैं तो कोनी, मैं तो नाराज हूँ, मने तो फेरा खाड़ो जिकी बात करो। छोटा बच्चा ने परणाई देता, समझ इतनी नहीं। भाई, छोटी अवस्था में ही करमेती बाई री शादी कर दी। बा समय बीती, बाकी बच्चों री तरह ही करमेती बाई रो बाल्यकाल गुजरियो। 24-25 साल रा करमेती बाई हुया। शादी तो बाल्यकाल में कर दी ही, पर मुकलावे री सीख जो हुया करे न, जिने हिंदी में गौनो किया करे, वो सीख नहीं दी ही करमेती ने। शादी कर दी केवल। करमेती बाई बड़ा विया और आज ऐसो माहौल बणियो कि भाई फलाणी तिथि रा करमेती ने सीख देवां, गौना री सीख। वा सारी तैयारियां घर में हुई ही। और करमेती 16 प्रकार रा श्रृंगार करिया। भक्तमाल जी में श्रृंगारां रो नाम भी आयो। 16 श्रृंगार, पतिव्रता जो नारी होती वो अपने पति ने प्रसन्न करने वास्ते 16 श्रृंगार करती ही। प्राचीन भारत री ये परंपरा है। जिमें देखो, पहलो जो श्रृंगार सिंदूर, दूसरो श्रृंगार इत्र, तीसरो मांग रो टीको, चौथो बिंदी, काजल, नथ, कर्णफूल, बाळां रो श्रृंगार, बाजूबंद, अंगूठी, पायल, बिछिया, कमरबंद, ऐसे करो और 16 श्रृंगार जो पहन और पूरे दुल्हन रे वेश में करमेती बाई हुया तैयार। अब कांई हुयो, पुराने समय में गांवों में बहुत व्यवस्था री कमी ही, तो काच भी नहीं हो घर में, काच कोनी हो। कोई मुंडो देखणी चाहता तो कोई पाणी में देख लो, पछे खड़ी जाए, पर काच नहीं हो। ये सत बात है, भक्तमाल जी में आयोड़ी। काच नहीं और बी दिन छोटो सो काच। प्रथम बार करमेती बाई रे घर में बी सीख रे अवसर माथे कोई बाजार गया, मेळा लगता हा पुराने समय में, मेळा में कुछ सामान समून लाता, काच भी लेर आया। तो करमेती बाई सारो श्रृंगार कर और काच में अपनो मुख देखे। प्रथम बार ही जीवन में काच में अपनो मुख देखे। और भाई कहे बाणी में भक्तमाल जी में, करमेती बाई बहुत रूपवती है, रूपवान है, सुंदर। अपना मुख ने दर्पण में देखे और प्रथम बार अपने रूप ने निहारे। अरे वाह वाह, मैं ऐसी हूं। काच नी वेतो तो आपां ने कैसे पतो चलतो कि अपनो मुख कैसो है? आपां दूसरा रे मुख ने तो देख सकां हां, पर खुद रे मुख ने कैसे देखीजे भाई? दर्पण रे द्वारा ही तो देखीजे। अब तो देखो जी, कई तरीके रा कैमरा वैमरा वेगा है। अपने मुख ने ही प्रथम बार देखियो कि म्हारो मुख कैसो है, म्हारी सुरती कैसी है। और मुख देखते ही कांई वे, करमेती बाई एक गहन विचार में चली जावे। पूर्व जन्म री कोई भगत ही वो, और अचानक से ऐसा विचार उठने लगे, वैराग्य रा भाव पैदा वे, और ऐसे सुंदर रूप ने देख और परमात्मा री यादी आवे करमेती बाई ने। भैया, मैं आगे आगे बोलूं, आप सब बोलो। हाँ, मुख देखण दर्पण कर लीनो, मुख देखण दर्पण सुंदर रूप किस्यो प्रभु दीनो, सुंदर रूप किस्यो प्रभु दीनो। अरे मुख देखण दर्पण कर लीनो, मुख देखण दर्पण कर लीनो, सुंदर रूप किस्यो। और करमेती बाई जैसे ही मुख ने अपने दर्पण में देखे और विचार करे, ओहो, कितो सुंदर भगवान रूप दियो है भाई। ये उण सायब ने मैं किण भूली, उण सायब ने मैं किण भूली, धन जोबन विषि रस फूली, धन जोबन विषि रस। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। धन जोबन सब झूठी माया, धन जोबन सब झूठी माया। रंग पतंग बादल री छाया, रंग पतंग बादल री छाया। श्री राम जय राम जय जय रामा, बोलो। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय। बोलो राम जी महाराज की। सर्व संत महापुरुषों की। अपने मुख ने देखे और अचानक से ऐसा भाव पैदा वे करमेती बाई में। करे जो स्वयं रे बोध सूं भगवान री भक्ति में लाग जाया करे। देखो, कई तरह रा जीव है, कई तरह सूं वैराग्य वे। चार श्रेणी रा जीव है। एक तो उत्तम श्रेणी रो जीव, अति उत्तम श्रेणी रो जीव, जिका ने स्वयं कोई चीज ने देखे और देख बड़ो विचार में पड़ जा, बिन वैरागी हुई जावे। ये कांई देख रही हूँ, जैसे प्रसंग में आयो एक दिन कि भगवान बुद्ध बीमार ने देख्यो, वृद्ध ने देख्यो, लाश देखी, बिन वैराग्य। अति उत्तम श्रेणी रो जीव है। एक उत्तम श्रेणी रो है जो महापुरुषों री सेन में समझ जावे। सेन कांई? इशारो। इशारा में समझे, वो उत्तम श्रेणी रो जीव है। ज्यादा कहने री जरूरत नहीं। केवे नी कि भाई समझदार ने तो इशारो ही काफी है। एक जीव है मध्यम श्रेणी रो, जो इशारा में नहीं समझे पर कयां समझ जावे, कयां समझे जिको मिनख अच्छो है, कहणा समझ जावे, पर एक कनिष्ठ जीव है, पापी जीव है, वो कहणा भी नहीं समझे। और जो कयां नहीं पतीजे, उस मूर्ख को क्या कीजे। वो पामर है, पापी है। संत महात्मा चेतावे रे, एक जीवन दुर्लभ मिलियो है, भगवान री भक्ति कर। जीवन दुर्लभ मिलियो है, खोटा काम मत कर। जीवन दुर्लभ मिलियो है और जैसा अठे कर्म करी वैसो ही तने वापिस भुगतनो पड़ी। बहुत समझावे, पर बहुत समझाए रे बाद में भी वो समझे कोनी। समझायो समझ्यो नहीं, समझायो 100 बार, किशन दास जीवड़ो जावसी रे कर्म कमाई लार। समझाया बावजूद भी नहीं समझे। कई वे ऐसा, कई नशे पता रा आदी हुई जावे, बेने खूब समझावे, अरे नशो छोड़ दे, ईमें हानि है। घरां समझावे, भाई गनायत समझावे, और भी कोई व्यक्ति समझावे, कितो भी कह दे तो मेरे असर कोनी पड़े भाई। बरसात बहुत वे, जमीन गीली वे जावे, पर पत्थर हृदय वे, पत्थर में कोई नरमाई थोड़ी आवे। कई रो बड़ो क्रोधी स्वभाव है, बिने कितो ही समझाओ, वो आपरे स्वभाव ने नहीं छोड़े। करमेती बाई अति उत्तम श्रेणी रा जीव हा। जो केवल और केवल अपने मुख ने दर्पण में देख्यो और करमेती बाई ने राम जी रा उपकार याद आया, भगवान रा उपकार याद आया। अरे, अरे, इतो सुंदर बणायो है भगवान शरीर। केवे ना, अरे थने अजब बणायो भगवान, खिलौनो माटी रो, थने अजब बणायो खिलौनो माटी रो बंदा माटी रो। गाइए माटी रो रे बंदा। अरे थने अजब बणायो भगवान, खिलौनो माटी रो, थने अजब बणायो भगवान, खिलौनो। बोलो राम जी महाराज की। वाह, वाह। अजब बणायो भगवान खिलौनो माटी रो। अरे कितो सुंदर माटी रो खिलौनो बणायो, किता खिलौना बैठा है देखो आप। अरे कितो सुंदर रूप, कितो मायने किकर काम धंधो बणायो है बताओ आप। शरीर में श्वास दिया है और श्वास नी आयो तो ओ खिलौनो कीं काम रो कोनी। कितो सुंदर परमात्मा रूप दियो है, भगवान रे उपकार ने याद करो भाई। नेक कोई व्यक्ति वे, वो थोड़े उपकार ने भी बहुत माने, और जो पामर प्राणी वे है, वो बहुत बड़े उपकार ने भी कुछ नहीं माने। भगवान कितो उपकार करियो है। करमेती बाई ने राम जी रा उपकार याद आवे। 9-10 मास गर्भ प्रतिपाली, जठरा अग्नि आंच ते टारी, जठरा अग्नि आंच ते टारी। वाह वाह। परमात्मा 9 मास आपां मां रे गर्भ में हा, कोई काम धंधो नी करता। ऊंधी मुंह लटकिया हा। परमात्मा आपणो पालन बी जगह भी करियो। महात्मा कहे, जिन पहुंचाया प्राण को, ओदर उदरुए मुख शीर, जठरा अग्नि में राख यार कोमल काया शरीर। इतने कोमल शरीर ने मां रे पेट में कैसे रख्या बताओ आप? मां भोजन करती, अपनो पोषण स्वतः ही हो जातो। मां रे गर्भ में जो परमात्मा अपनी रक्षा करी, जो परमात्मा अपनो पालन करियो, आपां कुछ भी नहीं जाणता हा, कुछ बोलता नहीं हा, कुछ कहता नहीं हा, और प्राणी बाहर आए भगवान ने भूल जावे और ई भरोसे के जे कई लोगां ने कहा राम राम करो रे बाप जी, राम राम करां तो खावां कांई? केवे कोनी के? जीमां कांई, पछे किकर म्हांको हाल वे, हम दई राम राम करण ढूक जावां जणा। अरे कोई हिम्मत तो करो। अरे जो परमात्मा मां रे गर्भ में रक्षा करी, मां रे गर्भ में आपां बोलता नहीं है, उठे ही अपनी उदर पूर्ति करी ही, वो परमात्मा बाहर नहीं करे कांई भाई, बताओ आप? वो परमात्मा बाहर भी करेला, पर बी परमात्मा रो कोई विश्वास वे तो, कोई अडिग विश्वास रे साथ में भक्ति करे है, भगवान भी बाहर भी सारी व्यवस्था कर देवे, कोई प्रकार री कमी रखे नहीं। करमेती बाई ने वो राम जी रा उपकार याद आवे और करमेती बाई री कथा री माध्यम सूं आपां ने समझणो है। 9-10 मास गर्भ प्रतिपाली, जठरा अग्नि आंच ते टारी, उठे रक्षा करी, बाहर भूल गई। कबीर वो दिन याद करो, ऊपरे पांव तले शीश, मृत्यु मंडल में आय कर भूल गयो जगदीश। मृत्यु मंडल में आयर तू भगवान ने भूल गयो है, जो भगवान अपनी बड़ी रक्षा करी, वो कमी नहीं रखे भाई, बीरो भरोसो तो रख। एक कोई महात्मा जी हा, बे प्रभात री समय झोली लेर निकलिया, झोली लेवणे वास्ते संत महात्मा झोली लाया करे भिक्षाटन। भिक्षा वास्ते निकळिया जण बे देखे कि एक जो घुड़सवार जी रे पास में घोड़ो हो, बो वी घोड़ा ने जबरदस्ती, बो बीरो बेटो बीरो मुख खोल जबरदस्ती बीने कुछ पिला रिया हा, जबरदस्ती बीने कुछ खिला रिया हा। अचानक से महात्मा जी देखे, देखो, देखो, वो पशु अमुख है, बोले नहीं, और इने कोई बीमारी भी है, और इने देखो, वो कुछ भी बोले नहीं, पर इने स्वतः ही भगवान पूर्ति कर रिया, इने भोजन करवा रिया, और नहीं खाओ तो इने जबरदस्ती खिला रिया। अरे, मैं कितो भूलियो हूँ बी भगवान ने और बी भगवान रे उपकार ने। मैं दर दर घर घर फिर रियो हूँ भोजन वास्ते। अब तो जद ही जीमूला, जद ओ मालिक ई घोड़ा ने ज्यूं नाळ देर जबरदस्ती जिमावे, यूं मने कोई जबरदस्ती जिमाड़ी तो जीमूं, नी मैं तो अन्न रो दाणो ही मुंडा में कोनी लेऊं। संकल्प कर लियो ऐसो। अब संत जाय जंगल में एकांत में बैठ गया। एकांत में बैठ गया और बैठा कठे? नीचे नहीं, जमीन माथे नहीं, एक बड़े रूंखड़ा रे ऊपर बैठा के, अठे नीचे तो कोई नी दीख जावे, ऊपर बैठकर भगवान रो भजन करणो शुरू करियो। ऐसे करता करता एक दिन बीत्यो, दो दिन बीत्या, वे तो हठ पकड़न बैठ गया कि मैं तो दाणो ही मुख में नहीं लेऊं, जब तक बी घोड़ा रो मालिक घोड़ा ने जिमावतो, एन रामजी मने नी जिमावे, जब तक। दो दिन बीत्या, और तीसरे दिन कांई वियो, कोई सेठ और सेठाणी एक लंबी यात्रा में जा रिया हा। सुबह री 9-10 बजी, गर्मी रा दिन आवे गयो, भोजन री टाइम वेगी, रूंखड़े रे नीचे बैठ र आपां भोजन कर लां। वा रूंखड़े रे नीचे बैठ कर भोजन कर लियो। कि भोजन कर लियो, सुबह रो भोजन कर विश्राम कर लां थोड़ो। बाकी जो भोजन हो बीने टिफिन में रख और रूंखड़े रे ऊपर टांग दियो। बे संत ऊपर बैठा, बे कियो रे घने जंगल में आ खुशबू कठूं आ री है भोजन री? अरे देखे भाई, नीचे कोई सेठ सेठाणी भोजन कर रिया है, आपां ने कांई करणो है? आपणी मनवार करे तो नी जीमणो। जीमणो कीकर? बी घोड़ा ने जिमाड़ियो ज्यूं जिमाड़े तो जीमां, नी जीमां। वाह भाई, दिन अब के सेठ सेठाणी नींद ले चलिया गया और टिफिन ने बठे ईज भूल गया। अभी घने जंगल में आदमी रो कोई नाम निशान नहीं हो, बठे भी भोजन मिल गो। पर हठ के नहीं, ऐसे नहीं जीमां। सांझ पड़ी, चार चोर चोरी करन आवता हा। चार चोर चोरी करन आवता जब देखे कोई रूंखड़े रे, वे देखे के भाई थोड़ा बैठ जाओ, बैठा। और भूख लागोड़ी ही चारां ने, इत्ते में देखे के ऊपर टिफिन पड़ियो। अरे नीचे लाओ जल्दी, टिफिन लार खोलियो। एक जणो कियो मने बड़ी भूख लागोड़ी है, भोजन करने लागो। दूसरो कियो रुक भाई, ऐसे हर एक कोई भोजन नहीं करणो, हर एक जगह रो जल भी नहीं पीणो। कांई पतो इमें कोई आपणो दुश्मन जहर ही मिलायर मेलियो वे तो? कियो बात तो सही। पण एड़ो कियो दुश्मन है? इतने ऊपर देखे तो वे महाराज दिखे। कियो ये दुश्मन है आपणो। कियो नीचे आओ, कियो कोनी आऊं। जबरदस्ती नीचे लाया। कियो टिफिन कुण रखियो? कियो मने कोनी ठा कुण रखियो। कियो जरूर ओ ही है, दूसरो कोई नहीं। जेर मिलायो है भोजन में कि नहीं मिलायो? नहीं मिलायो तो जीम ईने। कियो जीमूं कोनी। कियो नी जीमे तो माडा जीमाड़ा। कियो रे पकड़ो, जबरदस्ती जिमाओ। पकड़ और मुंह खोल और जबरदस्ती जिमावने लागा। और के वे संत हंस्या, अरे वाह भगवान, थारी लीला रो कोई पार कोनी पायो, तू अठे भी दे दियो मने। अरे जो परमात्मा 9 महीना माँ रे गर्भ में अपनी रक्षा करी, वो बार कैसे भूल सके भाई? 9-10 मास गर्भ प्रतिपाली, जठरा अग्नि आंच ते टाली, भूख लगी तब भोजन दीनो। माँ रे गर्भ सूं जैसे ही बाहर आया, आपणो जन्म हुयो जी, माँ रे पूरे शरीर में रक्त आवे है, बी माँ रे स्तनों में दूध कुण भेजे है? बताओ आप। राम जी तो भेजे है, अपना पोषण वास्ते माता पिता ने निमित्त बनाए भेजे। भेज भगवान रियो, माता पिता री भी कोई सामर्थ्य नहीं है। दूध नहीं आयो वे तो माता पिता कांई करे, बताओ आप। भाई स्तनों में यदि माँ रे दूध आयो ही नहीं वे, कई बार ऐसे हो जावे, माँ रे स्तनों में दूध नहीं आवे, फिर कांई कर सके है? माता पिता निमित्त। इण वास्ते कर्तव्य है कि शरीर रो निर्माण माता पिता रे द्वारा वियो है, तो माता पिता री उचित आज्ञा रो पालन करे, माता पिता री सेवा करे, पर भगवान ने कदेई नहीं भूले। कोई लोग कहवे कि माता पिता भगवान है। अरे माता पिता तो भगवान है शारीरिक दृष्टि हूँ, पर ऐसे नहीं कि आप ऐसे करते करते भी भगवान ने भूल जाओ, जो भगवान जीवन दियो आपां ने, जो माता पिता ने भी जीवन दियो। एक माँ ही जको अपने बालक ने चोरी सिखाई दी, जा ये चोरी कर ला। वो बच्चो बड़ो सीधो हो, वो बोलतो नहीं माँ, चोरी वे कोनी। अरे तू म्हारी आज्ञा रो उल्लंघन करे, मैं तने 9 महीना पेट में राख्यो और मैं म्हारो दूध पायो तने, मैं तने दूध पिलायो हो, तू भूल गो बे बातां ने। आ बात कहता के बच्चा रे बड़ी चोट लगती। तन वो बच्चो लई मन नहीं हो फिर भी चोरी करतो। फलाणो काम कर रे, माँ, ये माँ काम ठीक नहीं है, म्हारूं झगड़ो नहीं वे। के क्यों झगड़ो कोनी वे? म्हारा वचन उथापे। 9 महीना गर्भ में राख्यो और मैं म्हारो दूध पिलायो तने। वो कियो, केड़ी करी माँ, माँ तो गजब मने उल्टो फंसा रही है। एक दिन एक संत आया, कियो महाराज, माँ बार बार केवे है फलाणो काम कर, चोरी अपराध झगड़ा रो काम मने भुलाई देवे, मैं वो काम कैसे करूं? और वा एक शब्द बोले और मने काम करणो पड़े। कांई शब्द? कि 9 महीना गर्भ में राख्यो और मैं म्हारो दूध पिलायो। ठीक। संत कियो, एक बात कहीजे। के कांई? कि माँ दूध पिलायो तू? के हाँ। मैं दूध पिलायो, थारे कन सामर्थ है? के हाँ। अब पाई दे। तू ही पिलावण आली ही जण आज ही पिलाई दे दूध। वो अपनी माँ जाए न के फलाणो काम चोरी रो कर। के माँ चोरी नहीं करूं। के मैं तने 9 महीना गर्भ में राख्यो और म्हारो दूध पिलायो। अरे थारे कन सामर्थ है जण माँ अब पिला दूध, थोड़ोक ही पिलाई दे। अब कठे दूध स्तनों में? वो तो समय ही और भगवान भेजियो हो, भगवान भेजियो जण तू बीच धणी क्यों बणे? भेजियो तो राम जी हो, तने निमित्त बनायो। थारी उचित आज्ञा रो पालन करूं, अनुचित आज्ञा रो पालन नहीं करूं। वो भगवान अपने वास्ते इतनी व्यवस्था करी, बी भगवान ने कैसे भूलो भाई? राम जी ने मत भूलो। महात्मा कहे, कहे संत सगराम, राम ने भूलो कीकर, भूलिया भूंडी होई, माजनो जासी बीकर। बीकर जासी माजनो, देसी गधे री जूण, मोरे पड़सी टाकियां र खांधे लदसी लूण, खांधे लदसी लूण चढ़ावे सामो सीकर, कहे संत सगराम राम ने भूलो कीकर। करमेती ने यही गुण याद आवे। भैया, मैं आगे आगे बोलूं, आप सब भाव और प्रेम के साथ में बोलो। अरे भाई रे भूलो मती मूरख गिंवार, आयोड़ो अवसर चूकजो मती। अरे भाई रे भूलो मती मूरख गिंवार, आयोड़ो अवसर चूकजो मती। अरे भाई रे मटिया मटिया घड़े रे कुम्हार, भाई घड़े रे कुम्हार, आ काया थारी काची रे घड़ी। अरे भाई रे मटिया मटिया घड़े रे कुम्हार, आ काया थारी काची रे। भाई रे नखशिख दिया रे बणाय, भाई दिया रे बणाय। आ सुरत साहिबो आछी रे घड़ी, अरे भाई रे नखशिख दिया रे बणाय। आ सुरत साहिबो आछी रे घड़ी। अरे भाई रे भूलो मती ना मूरख गिंवार, आयोड़ो अवसर चूकजो मती। हाँ भाई रे अन धन रा भरिया रे भंडार, भाई भरिया रे भंडार। आ उमर थारी ओछी रे घड़ी, अरे भाई रे अन धन रा भरिया रे भंडार, भाई भरिया रे भंडार। आ उमर थारी ओछी रे भाई रे भूलो मती ना मूरख गिंवार, आयोड़ो अवसर चूकजो मती। अरे भाई रे बांधो बांधो धर्म री रे पाळ, भाया धर्म री रे पाळ। माहे तो लगावो हरि नाम री जड़ी। अरे भाई रे बांधो बांधो धर्म री रे पाळ, भाई धर्म री रे पाळ। माए तो लगावो थे शब्द री जड़ी। ओ भाई रे भूलो मती मूरख गिंवार, आयोड़ो अवसर चूकजो मती। अरे भाई रे बोल्या खाती बगसो जी री नार, खाती बगसो जी री नार। संगत साहिबो संतां री करी। अरे भाई रे भूलो मती मूरख गिंवार, आयोड़ो अवसर चूकजो मती। बोलो राम जी महाराज की। हे प्राणी भूलो मती, मानव ने कहे, हे गेला, हे गिंवार, भूल मती, काई मत भूल। माँ रे गर्भ में जो कोल करिया भगवान सूं, वे गर्भ रा कोल मत भूल। माँ रे गर्भ में कोल करे है, हे परमात्मा, एक दफे मानव जीवन दो। आपने एक पल भर भी नहीं भूलां। और बाहर आते ही, सुखी होते ही मानव बी कोल ने भूल जाया करे है। दुख में परमात्मा याद आवे, सुखी होते ही परमात्मा ने भूल जावे। दुख में सब सुमिरण करे और सुख में करे न कोई। जे सुख में सुमिरण करे तो दुख काहे को होय। माँ रे गर्भ में बहुत दुखी, हाकोल करियो। आया नरक सूं बाहर, सुखी हुया, बी कोल ने भूल ही गा। बड़ो स्वार्थी इंसान है मानव। भाई, एक कोई आदमी हो, खजूर रे रूंखड़े माथे चढ़ गो। खजूर रो वृक्ष बड़ो लंबो वे, फल दूर लगे है। के ना के फल लागे अति दूर, पंथी को छैया नहीं। फिर ऊपर चढ़ गो जणा हुयो कांई के ऊपर चढ़ियो और के आंधी आयगी। आंधी आई जणो बो देखियो रे के अब ई जंगल में कोई आस पड़ोस में मिनख नहीं दिखे, अब कांई करां? आदमी रे जद सारी तरफ हूं मामलो ठप हो जावे ना, पछ कुण याद आवे? राम जी याद आवे। हवाई जहाज में बैठो और जे हवाई जहाज रो इंजन फेल वेगो वे, पायलट हाथ खड़ा कर दिया वे, पछ बठे कुण याद आवे भाई? यूं केवो कांई के बीरा आ रे बचा रे, भाई बचा रे, पछे तो राम जी याद आवे। कोई है तो भाई, मानो मत मानो, पण कोई सब सारा फेल वे जा, बी टेम कुण याद आवे? हे परमात्मा तू है। आवे? राम जी याद आया। हे भगवान। और भगवान ने किसी आग वो हमेशा हनुमान जी री पूजा करतो, अगरबत्ती करतो। हे हनुमान बाबा, आज बचाई लो म्हाने। और जे मैं आज बच गो और नीचे आई गो, तो आपरे सवामणी करूं। ऐसी प्रार्थना करी। अब जोग संजोग हा, आंधी कम पड़ी, थोड़ो नीचे आयो। बो कियो रे आपां जल्दबाजी में सवामणी आलो ज्यादा काम कर दियो। बो कियो हनुमान जी सवामणी तो कोन वे, पर 10 ब्राह्मणां ने मैं जरूर घरे लाय जिमाड़ दूं। और नीचे आयो। 10 ब्राह्मणां ने तो कोन जिमाड़ीजे, एक पाड़ोस में बामण रेवे बिने जिमाड़ दे। और नीचे आयो। 10 ब्राह्मणां ने नी जिमाड़ीजे, थारे मंदिर में जाय प्रसाद चाढ़ दे। नीचे उतर गो। नीचे उतरता ही दुख री घड़ियां बीत गई, सुख वेगो। और के हनुमान जी रे विपरीत बोलियो कि हनुमान बाबा, मैं तो थारी अगरबत्ती करूं और थे म्हामें एनकी करी। ऊपर की ओर के आंधी बजाइया, म्हारी थे परीक्षा लीवी। आज मैं तो नी तो खजूर रे रूंखड़ा माथे चढ़ूं और नी कोई थाने प्रसाद चाढ़ूं। ऐसे धोखो कर दियो भाई। सुख दुख वे जी समय राम जी याद आवे, दुख खत्म, भगवान री यादी खत्म। ये तो एक दृष्टांत है भाई, पर सोचणो है। आपां माँ रे गर्भ में हां, बहुत दुखी है। गर्भ में कोल ही कीना, तबे लख नाम को चीना। गर्भ में, गाइए, कोल ही कीना, तबे लख नाम को चीना। निकालो इस नरक से मोही, बिसारूं नेक नहीं तोही। निकालो इस, गाइए, नरक से मोही, बिसारूं नेक नहीं तोही। पर हुयो कांई? हीरा जब, हीरो कुण के मानव? हीरा जब आय पड़ा धरणी, भाई कछु और ही करणी हीरा, जब आण पड़ा धरणी। भाई कछु और ही करणी, लिया जद गोद में माता। टूट गया नाव से नाता, लिया रे जद गोद में माता। छूट गया नाम से नाता। बोलो राम जी महाराज की। पर सुखी होते ही भूल गयो मानव। अरे मानव भूल गयो है और संत याद दिला रिया है, अपणा महात्मा आपां लोगां ने कि गर्भ में कांई राम जी कोल करिया। एक पल भर नहीं बिसरो, एक रत्ती भर नहीं बिसरो। और आज ऐसी स्थिति हुई है कि एक पल भर भी याद नहीं करां। एक पल भर शांत बैठ, आंख बंद कर, 2 मिनट भी परमात्मा ने याद नहीं करां। हे परमात्मा, आपने लाख लाख शुक्र है, आप एड़ो कीमती जीवन दियो हो। आपने लाख लाख शुक्र है, ऐसी मिनखां देह दी हो। आपने लाख लाख शुक्र है, भारतवर्ष में जीवन दियो हो। आपने लाख लाख शुक्र है, अच्छा घर में जन्म दियो है। लाख लाख शुक्र है, मारवाड़ री भूमि में जन्म दियो है, जठे महापुरुषों री भूमि है। कभी भगवान ने धन्यवाद भी दिया करो भाई। शिकायतां ही करणी सीखी हो भगवान ऊं, शिकायतां घणी करां। किसानां के बारिश नी वे जण किसान के राम जी क्यों लारे पड़ियो म्हाने, ऐसे कहे। घर में कुछ घाटो नफो वे ज्या जण केवे करां कांई, म्हाने तो राम जी हाथ धोर लारे पड़ गयो। अरे बिण कभी बलिहारी दाई नहीं, कितो कुछ दियो है, अभी बलिहारी दे दो आप। ई वक्त अपणे राम जी महाराज ने लाख लाख शुक्र करो कि आज आपां बड़े भाव और प्रेम रे साथ में, एकदम स्वस्थ तन मन रे साथ में ई मंदिर रे प्रांगण में बैठ और भक्तों री कथा सुण रिया हैं। ये अपणे वास्ते कितनी बड़ी कृपा है। अभी कई लोग, मैं कई दफे सत्संग में ये चर्चा करूं, अभी कई लोग हॉस्पिटल में भर्ती है, बेड माथे बड़ी मुश्किल अवस्था में बैठा है। कोई रे माथा रा ऑपरेशन हो रिया, कोई रे हाड रा ऑपरेशन हो रिया, कोई और गंभीर स्थिति में है, कोई जीवन रा अंतिम श्वास गिण रिया है, कोई मरगो है बिने कोई जलावण जा रिया है। लाखों दुविधा में लोग हैं, पर भगवान री कृपा है आज और ई वक्त अपणे पास में कितो सुनहरो मौको है भाई, बताओ आप। बैठा हां, भगवान ने याद तो करो, भगवान हाथ दिया है, भगवान पैर दिया है, भगवान नकचिक सुंदर रूप दियो है आपां ने। कांई भगवान कमी राखी? और कोई में कमी राख दी तो बी कमी ने कोई पूरी कर सके? कोई ने जन्मजात ही अंधो बणाई दियो, कोई आंख दे सके है? नहीं दे सके। अरे थने अजब बणायो भगवान, खिलौनो माटी रो। अजब बणायो भगवान, खिलौनो माटी रो। नकचिक रूप दियो है, कान दिया है सुणने वास्ते। कोई कियो, कान तो दिया जिका ठीक है, एक कान रे ऊपर लोळा क्यों दिया है? हुणीजे तो छेद रे द्वारा है। पर परमात्मा ने कांई पतो हो कि भाई कान ऊं हुणीजे कोनी, या आंख ऊं दीखी नी जण चश्मो लगाए तो चश्मो कठे लगाए? बिने कांई ठा ही बताओ। कितना सुंदर हाथ दिया है। एक रे फिंगरप्रिंट मैच नहीं वे, वे कांई कोई रा? भगवान ने कांई ठा ही कि नरेंद्र जी मोदी आई और आधार कार्ड में एड़ो सिस्टम बणाई दे, जठे एक रा फिंगर मैच नहीं वे। कोई रो वे कांई और विया वे तो लोग कदरा पैसा उठाई ले, बैंक अकाउंट खाली कर दे। कितने सुंदर हाथ दिया है बताओ। हाथ भी दिया और हाथां में जॉइंट कितना बढ़िया दिया है बताओ। और जॉइंट नहीं देता तो वो हाथ लकड़ो है ज्यूं भूंडो ही लागतो रे भाई। भोजन ही कैसे करता? जॉइंट नहीं देतो रोटी कैसे जीमता? हम ही कमां दो भलाई। हैं? सुंदर जो एक दूसरे ने आमी सामी दे दो कवां। हाथ दिया है, कितनी सुंदर आंख दी है, देख रही हो? आंखों में ज्योति डाली, आंखों रे ऊपर कितनी सुंदर पलकां दीवी। कोई फूस फांटो पड़े, बटन दबावण की जरूरत नहीं है, स्वतः ही बंद हो जावे। सोचो कोनी, बैठा बैठा यूं सोचो, ए बातां कठे विचार में आवे आपणे। आंखां रे ऊपर कितनी सुंदर पलकां दीवी है, आंख एकदम सुरक्षित रहे, क्योंकि आंख सबसूं कोमल है। पलकां नहीं देता तो कांई वेतो, 2-4 दिन ही काम आवती आंख, फूस फांटो पड़ खराब हो जाती। अरे पैर दिया है। एक संत शिकायत कर दी, बाकी तो काम ठीक ही करियो राम जी, हाथ दिया है, दान करना, हाथ तो काम करना, धंधो करना, पैर दिया है चलला फिरला, आंख्यां दी है देखला, कान दिया सुनला, जीभ दीवी है रस स्वाद लेला, दांत भी सुंदर लगे चबायला, पर वो पेट क्यों दियो? पेट नहीं देता तो इतो झंझट ही कोनी वेतो। सुंदरदास जी संत दादू जी महाराज रे शिष्य कह्यो कि पेट दियो प्रभु पाप लगायो। भाई कहें कि पेट पापी है, पेट नहीं देता तो कांई फर्क पड़तो। तो भगवान आकाशवाणी करी, कोई निश्चिंत करई मत चिंता, चोंच दी सोई चून दे। जो चोंच दी है वो भगवान चुगो भी दे, तू चिंता मत कर मानव। अरे वाह, भी भगवान ने कभी याद करो कोनी करो कि 24 घंटा बातां बूतां में समय निकालो, बातां कर ली, नींद ले ली, खाई लिया पी लिया, मस्ती। सज्जनो, अंत में पछताणो पड़ेला। जी दिन हाजरी वेला, भगवान रे दरबार में पेशी वेला, बी दिन कांई जवाब देवां? कांई बण्यो फिरे पटवारी रे, कांई बण्यो फिरे, थारी थिर नहीं थाणादारी रे, थारी थिर नहीं। कांई बण्यो फिरे पटवारी रे, कांई बण्यो फिरे। बोलो राम जी महाराज की। कांई बण्यो फिरे पटवारी, आ थारी थिर नहीं थाणादारी। ये थाणादारी हमेशा नहीं रहने वाली। तो कहे भूलो मती मूर्ख गिंवार, माँ रे गर्भ में जो कोल करिया बे कोल नहीं भूलना, और कांई नहीं भूलना, माता पिता रा उपकार नहीं भूलना, समझ्या? और कांई नहीं भूलना, ये संतों री बातां कदी नहीं भूलनी, ये बातां ने हमेशा याद रखनी, हृदय में रखनी। पर सिस्टम अलग। जिकी बातां ने भूलणी वे, बिने तो याद राखां, और जाने याद राखणी वे, बिने भूलां। 10 साल पहला किसी बाई आपां ने कांई कह्यो, उल्टो सुल्टो बोल दियो। किसी भाई आपां ने क्रोध में कांई गाली निकाली, वो गाली आज भी याद है। मने याद है, काम पड़े जण के मने याद है, तू मने कांई कियो हो। 10 साल पहले तू कांई कियो, मने याद। अबे कचरा बगदा ने याद क्यों राखे है रे, भूल जा कने। कई दफे ऐसो वे है, देखो ध्यान रखो, कई बार आदमी अलग स्थिति में वे है, कोई गाली गलौज निकाल दे, कोई कटु वचन बोल देवे आपां ने, बे बातां ने गिणन गांठ मत बांधो, बे बातां ने भूल जाओ। ये सोचो कि अज्ञान अवस्था में कोई वेग क्रोध रो आयो और कह दियो, कह दियो, भूल जाओ। अब बे बातां ने याद रखणे कांई मिली? बे बातां ने याद रखो, अशांति वे आपरे जीवन में, आपने बड़ो दुख वे, यदि बे बातां ने आप याद रखो तो। 10 साल पहले कही गई बातों ने क्यों याद रखणी बेरो, क्यों बार बार की चिंतन करनो? कई लोग तो बीती बातों ने याद कर कर रोवे। कई आदमी बीती बातों ने याद कर रोवे है, यूं नहीं करतो तो एन वे जातो, बेन नहीं करतो तो बेन वे जातो। बीती हुई जो बीत गई भाई, गई गई सो गई बावला, रही जिकी ने राखो। बीती हुई बातां रो कदेई शोक नहीं करनो। बीत गयो वो समय पाछो थोड़ी आवे। कोई अपना साथी चलिया गया है, कोई अपणे सात अपणा मित्र हा, कोई परिवार रा जन हा, जांरी मृत्यु वेगी। बस बेने याद कर कर कई माता पिता रोवे है। अब रोणे सूं बे पाछा आणे वाळा नहीं है। कोई घाटो नफो वेगो है, बिने याद करन रोवे है। अरे, ये फालतू रो संताप क्यों पैदा करो? अपणे दिल में ये बातां क्यों रखो? कांई अर्थ है? बीती हुई बातों ने भूल जाओ, वे पाछी आने वाली नहीं है। पर फिर भी याद रखां, बहुत याद रखे मानव तो, बहुत याद रखे कि मने कह्यो तो हो, पर समय आयां तने बताऊं। ये अपणे जीवन में दुखदाई है, ये दुख है। ये बातां ने भूल जाओ, याद रखो ये बातां। बे बातां ने तो राखे याद, और मां अबार 3 घंटा इतना जोरूं जोरूं थाने ज्ञान री बातां केवे, बेने थे भूल जाओ। अरे, इमी लाई महाराज रो तो केवणो काम है, तो कथा करन जाता रही। यूं कह माली बात री तरफ तो थे ध्यान ही कोनी दो। के याद राखो, भूलो के याद राखो, याद रखनी है, भूलनी नहीं। भूलो, याद रखो ऐसी बातों ने, चित्त में, हृदय में रखो। संसार री फालतू री बकबक ने हृदय सूं निकालो। भूलो मती मूर्ख गिंवार, आयोड़ो अवसर चूकजे मती। ये मौको मिलियो है, चूकणो नहीं है, मौको फिर नहीं मिले है। अवसर मिले नी बारंबार, अवसर मिले नी बारंबार, लावो ले लो रे भगत। अवसर मिले नी बारंबार, लावो। मिले नी बारंबार अवसर, मिले नी बारंबार, लावो ले लो रे भक्ति रो अवसर, मिले नी बारंबार, लावो। बोलो राम जी महाराज की। लावो ले लो रे भक्ति रो अवसर, मिले नी बारंबार। ये मानव जीवन फिर कद मिलेला भाई, ये बार बार मौको नहीं मिलेला, आ ही गयो है। कृपा हुई है कोई राम जी री। और चलियो गयो बिना राम जी री भक्ति, बिना सेवा सुकृत, बिना शुभ कर्म, फिर पछताणो है, फिर रोणो है, फिर नहीं मिलने वालो है। लाखों यत्न करोला फिर भी नहीं मिलेला। लख 84 जूणी में भटकता रोला, ये जीवन वास्ते इच्छा करोला, ये जीवन मिलेला नहीं। और वे लोगां ने तो कदी नहीं मिले। कई लोग मानव जीवन में आए आत्महत्या जैसा कदम उठावे, जेर खाई लेवे है, कोई रेल रे आगे आए कट मर जावे है। आत्महत्या जो व्यक्ति करे है, बिने ये मानव जीवन कदी नहीं मिले भाई, क्योंकि वो भगवान रे द्वारा दी गई अनमोल धरोहर रो अपमान करियो है, तिरस्कार करियो, फिर बिने कठे मिले? आपां कोई ने भाव और प्रेम रे साथ में कोई ने कीं वस्तु देवां, उपहार देवां, और वो यदि बी उपहार ने फेंक देवे, पाछो देवां कांई बिने? नहीं देवां। ये तो ई चीज रो भाव ही नहीं समझ्यो, ई चीज री कीमत नहीं समझी। जो चीज री कीमत नहीं समझे है, बिने वो वस्तु वापस नहीं मिले। और कीमत कद याद आवे है? कोई आदमी री भी कीमत हो, कोई वस्तु री कीमत हो, बा हाथ सूं निकलियां रे बाद में बीरी ठा पड़े कि कितनी कीमती है। माता पिता रहे जब तक आदर सम्मान नहीं करे। कई लोग सारा नहीं, माता पिता री सेवा नहीं करे है और माता पिता गया रे बाद में माता पिता ने याद कर रोवे है। अरे, अरे, अपना सच्चा हितैषी तो अपना माता पिता हा। वो आपां ने हमेशा अच्छी शिक्षा देता, ज्ञानप्रद बातां कहता हा, अपनो रात दिन चिंतन करता हा। माता पिता ने अपनी बड़ी भारी चिंता रहती ही रात दिन, और वो माता पिता चल्या गया। और भाई माता पिता रो मैं सेवा नहीं कर पायो हो, तो गया रे बाद में चिंता करने सूं तो फिर कांई हासिल होने वालो भाई, बताओ। कोई अच्छो व्यक्ति वे है, अच्छो अपनो मित्र वे है, सच्चो साथी वे है, और झूठे और निंदक लोगों री बातां सुण, आड़ी टेढ़ी बातां सुण, आपां बीरो मित्रता तोड़ दां, और फिर अपने पतो चले कि अपनो मित्र वास्तव में अपनो कितो हितैषी व्यक्ति हो। ऐसे ही जीवन री कीमत बाद में, कोई व्यक्ति री कीमत भी मरिया बाद में पतो चले। मरिया बाद में फोरो आदमी वे तो के चोखो हो सा, चोखो हो। अब कांई काम आवे चोखो, तू तो कदी मुंडे ही कोनी बोलियो, जीवतो हो जद तो। अब तू मई मारा ढोल पीटे, कांई सार है भाई। जीवन मिलियो है, कीमत समझो। कीमत नहीं समझी, ये हीरा जैसो मानखो फिर नहीं मिलेलो। अरे लावो ले लो मानखे रो फेर ना मिले। अरे लावो ले लो मानखे रो फेर ना मिले रे भाया, फेर ना मिले, फेर ना मिले रे भाया। अरे लावो ले लो मानखे रो फेर ना मिले, लावो ले लो मानखे रो फेर ना मिले। अरे मूर्ख ने तो माला दीनी आला में धरे, अरे मूर्ख ने तो माला दीनी आला में धरे। अरे हीरे जेड़ो मानखो, हीरे जेड़ो पत्थर में रले। अरे हीरे जेड़ो मानखो थारो पत्थर में रले। मानखे रो लावो र लीजे फेर ना मिले। बोलो राम जी महाराज की। मानखे रो लावो लीजे, ये बहुरी ना मिले, फिर नहीं मिलने वाला। समझो रे भाई कीमत, ये केवल खावने पीवने वास्ते और ऐश मौज करने वास्ते नहीं मिलियो है। तो महात्मा कहे, भाई रे मटिया घड़े कुम्हार, आ काया थारी काची घड़ी, ये काची काया है। कबीर साहब लिखियो ना के दरियाव महाराज लिखियो, दरिया काया कारवी, मोसर है दिन चार, जबलक श्वास शरीर में, तबलक राम संभाल। अब लिखे कि भाई नखशिख दिया बणाई और सुरत साहिबो आछी करी, अरे अन धन रा भरिया भंडार, पर उम्र थारी ओछी करी। सब कुछ साधन रहे मानव रे पास में और मानव छोड़ चले जावे। मानव रे साथ कांई चलेला भाई? अच्छा कर्म चलेला, अच्छी कमाई चलेला। ये जीवन फिर नहीं मिलने वालो है, गायो है महात्मा। अरे थारी उमर रा गिणियोड़ा दिनड़ा, जावे लोभी जीवड़ला, जावे रे लोभी। राम जी ने भज लो रे, ओ थारी उमर रा गिणियोड़ा दिनड़ा। अरे जावे लोभी जीवड़ला, राम जी ने भज लो रे। मात रे पिता थारो कुटुंब कबीलो, मात रे पिता थारो कबीलो। अरे थे ब्यावा में गीत तो घणा ही गावो नी बायां, ये हरजस गावता थाने कांई शर्म आवे? देखा हां, बड़ी विचित्र स्थिति। ब्याव वे, शादी ब्याव वे, उठे पावणा ने गालियां बोलणी वे, बड़ी तीखी राग में बोले, साथ बोले। बूढ़ा बूढ़ा आदमी सत्संग में नहीं बोले, कीर्तन नहीं बोले, और पोता दे दिया वे हाथ में रमावणे वास्ते तो मिनका बोल जावे पोता वाला। तो बोलो भाई, मात रे पिता थारो कुटुंब कबीलो। मात रे पिता थारो। अरे आ तो भायां वाली जोड़ी बिछड़ जावे लोभी जीवड़ला, जावे लोभी। राम जी ने भज लो रे, आ तो भायां वाली जोड़ी बिछड़ जावे लोभी जीवड़ला, जावे लोभी। राम जी ने भज लो रे। अरे राम जी ने भज लो, अरे सायब जी ने भज लो, हो राम जी ने भज लो, अरे सायब जी ने भज लो। थारी उमर रा गिणियोड़ा दिनड़ा, जावे लोभी जीवड़ला, जावे लोभी जीवड़ला। राम जी ने भज लो रे। अरे चार दिनां री भायां चमक चांदनी, चार दिनां री भायां चमक चांदनी। अरे आगे तो अंधारी रातां, आसी रे लोभी जीवड़ला, आसी रे लोभी। राम जी ने भज लो रे। अरे फेर तो अंधारी रातां आवे लोभी जीवड़ला, आवे लोभी। राम जी ने भज लो रे, राम जी ने भज लो भाई, सायब जी ने भज लो। अरे राम जी ने भज लो, अरे सायब जी ने भज लो। थारी उमर रा गिणियोड़ा दिनड़ा, जावे लोभी जीवड़ला, राम जी ने भज लो रे। राम जी ने भजियो नाही, सुखरत नाही कीनो। राम जी ने भजियो नाही, सुखरत नाही कीनो। राम जी ने नहीं भजियो, कभी भगवान रो भजन नहीं करियो, कभी 2 रुपया दान पुण्य में खर्च नहीं करिया। अरे थारे साथे तो अधेलो कोनी चाले लोभी जीवड़ला, चाले लोभी जीवड़ला। राम जी ने भज लो। थारे साथे तो अधेलो कोनी चाले लोभी जीवड़ला, चाले लोभी जीवड़ला। राम जी ने, राम जी ने भज लो भाई, सायब जी ने भज लो। गाइए राम जी ने। अरे थारी उमर रा गिणियोड़ा दिनड़ा, जावे लोभी जीवड़ला, जावे लोभी जीवड़ला। राम जी ने भज लो। अरे राम जी ने भजियो, सुखरत करियो। राम जी ने भजियो, सुखरत करियो। अरे थारे दियोड़ो तो आगे आडो, आसी लोभी जीवड़ला, आसी रे लोभी। राम जी ने भजी लो रे। अरे थारे दियोड़ो तो आगे आडो, आसी लोभी जीवड़ला, आसी लोभी। राम जी ने भजी लो रे। हाँ, केवे रे गोपेश्वर देव अवसर जावे, केवे रे गोपेश्वर देव अवसर जावे। ये अवसर जा रियो है, कितनी अच्छी बात लिखी। केवे रे गोपेश्वर देव अवसर जावे, केवे रे गोपेश्वर देव अवसर जावे। ओ तो गयोड़ो अवसरियो पाछो कोनी आवे जीवड़ला, कोनी आवे। राम जी ने भज लो रे। अरे ओ तो गयोड़ो अवसरियो कोनी आसी लोभी जीवड़ला, आसी लोभी। राम जी ने भज लो। बोलो राम जी महाराज की। धन्यवाद है। उमर रा गिणियोड़ा दिनड़ा जावे लोभी जीवड़ला, राम जी ने भजलो रे। उमर जा रही है, जा कैसे रही है? अरे थारी उमर पवन ज्यूं जाए, सुण ले रे साजनिया, थारी उमर पवन ज्यूं जाए, सुण ले। वाह वाह, ये हवा री तरह जा रही है, पतो ही नहीं चले। ये बूढ़ा डोकरा डोकरी बैठा, पूछो है ना, उमर कैसे चली गई? अरे बापजी, मैं ही काल परसों टाबर हा के। और ये कद बुढ़ापो आएगो, ठा ई कोनी पड़ी। हीरादास जी साहिब कह रिया, आ दिन में बड़ी चिंता में हा डोकरा। अरे, मने बड़ो विचार आवे, कांई बात रो विचार आवे, बाल धोळा आयगा, बुढ़ापो आएगो, तो ये तो आने वालो ही है भाई, आ ही जाए सबरो। के हमेशा नवा ही रेवो कांई? चार दिनां री चमक चांदनी, चमक दमक चार दिन री है। वृद्धावस्था जावेला, कुछ नहीं वेलो। आज ही अपने पास में उमर है, आयु है, शरीर में जब तक शक्ति है तब तक सेवा कर सके मानव, और हाथ में जब तक सत्ता है तब तक दान पुण्य कर सके है। शरीर में शक्ति खत्म होगी, नहीं तो राम भक्ति वेला और नहीं सेवा वेला। वे ही कहीं फिर वृद्धावस्था में कुछ नहीं वे, फिर तो सारी इंद्रियां शिथिल पड़ जाए। उमर जा रही है भाई, विचार तो करो, कितनी आयु बीत गई है, कितो समय चलियो गयो है। एक बच्चा रो जन्म दिवस हो, माँ बड़ी प्रसन्न हो रही, माँ बड़ी खुशी, नाच रही। संत जी आया और बोले, माँ इतनी प्रसन्न क्यों है? महाराज, आज म्हारो बच्चो 20 वर्ष रो वेगो है। कितने वर्ष रो? 20 वर्ष रो बड़ो बच्चो वेगो है म्हारो। कल परसों छोटो और आज बड़ो वेगो। संत बड़े विवेकी हा, क्योंकि संसार एक नजरिए सूं देखे, संत बड़े ज्ञानपूर्वक नजरिए सूं देखे। संत कियो, अरे माँ, थारो बच्चो 20 वर्ष बड़ो नहीं वियो है, तो के 20 वर्ष छोटो वेगो है। अरे महाराज, छोटो कैसे वियो? तो संत समझाई माँ ने, हे माँ, जैसे थारो बच्चो 60 वर्ष री आयु लेर संसार में आयो, 60 में 20 निकलगा, किता रिया लारे? कम विया, घणा विया? कोई 70 साल लेर आयो, अर बीरा 40 साल बीतगा, वो मोटो वियो, छोटो वियो? अरे जिका हा जिका में तो घटगा श्वास, समय की परी। अब तो 70 में 40 गया, लारे किता रिया? 30 रिया। अरे लगभग बैठा जिका 30 प्लस ज्यादा हो, 30-40 प्लस। ठेठ एवड़ी बात है। आधेटो आईगो है। विचार कर लीजो भाई, करनो कांई है? करनो यही है, जितनी समय मिले उतनी समय में राम राम करो। चलते फिरते उठते बैठते राम राम करो, सेवा करो, सबरे साथ प्रेम रो बर्ताव रखो। भूखे ने भोजन दो, प्यासे ने जल पिलाओ, नंगा ने वस्त्र दो, सबरो सम्मान करो, सबरे साथ प्रेम रहो, यही जीवन रो सार है। जाते समय गिलानी नहीं वेणी कि भाई मैं आई मानखे में कुछ नहीं करियो। मात पिता थारो कुटुंब कबीलो, आ भायां वाली जोड़ी बिछड़ जावे लोभी जीवड़ला। भाई भाई आपस में प्रेम रे साथ में रहो। आज भाइयों भाइयों में कितनी खटपट है, भाई भाइयों रे कितना संपत्ति रा विवाद है, भाई भाई आपस में लड़ झगड़ रिया है। जिका एक माँ रे गर्भ सूं जन्मिया, जो बचपन में साथ खेलिया, साथ बड़ा विया, वे भाई भाई आपस में नहीं बोले। वो बेना बेना आपस में नहीं बोले है, जो साथ में खेली, साथ में बड़ी हुई। छोटी छोटी चीजां ने ले और विवाद हुई जावे। क्षणिक चीजां जो एक दिन मिटने वाली है, चलने वाली है नहीं, नश्वर वस्तुओं ने ले झगड़ा हो जावे। हाँ, साथ कुछ नहीं चले। कौरव और पांडव भाई तो हा, कौरव पांडव कुण हा? भाई हा। संपत्ति रो विवाद हो, जमीन रो। जी संपत्ति री विवाद वास्ते लड़िया हा इंद्रप्रस्थ और हस्तिनापुर। महाभारत काल में जठे इंद्रप्रस्थ हो, आज बठे नई दिल्ली है, हस्तिनापुर हो जठे पुरानी दिल्ली है। बे भाई दोनों ही छोड़गा और बी दिल्ली माथे दूजा ही राज करे है भाई। ये जमीन जायदाद संपत्ति सब छोड़ जा, बड़ो विचार रखणो। भाई भाई आपस में कई बार छोटी चीजां वास्ते झगड़ो भी वे जा तो बड़ो दिल राखो, भाई ने दे दो, काई फर्क पड़े, अपनो भाई तो है। अरे सोचो तो सही, दिराणी जेठाणी आपस में प्रेम रे साथ में रहो, आप अपनी बेना जैसी हो। बेना कठे काम आई, थाने हाथे रहणो पड़ी पूरी उम्र। बेना ही है साथ रह जकी और काई। मायतां री सेवा करो, बूढ़ा माता पिता है, बेरो आदर करो। कई घरां में जावां जण केवे, बापजी, ए हमदाणा माइत जाता रहे, पण म्हाला कोनी मरे। ऐसे केवे, अरे किरा माइत रिया है भाई, कोई रह नहीं रिया, नहीं कोई रहने वाला है, सब जाने वाला है। महात्मा कहे, वारी वारी जात हैं प्यारे प्यारे मिंत, तेरी बारी जीवड़ा रे नेड़ी आवे नित। थारी बारी नित नजदीक आ रही है। सजनो, यही जीवन रो सार है। करमेती बाई यही विचार करियो, ये ज्ञान हुयो करमेती बाई ने। अरे, जो भगवान अपनी इतनी रक्षा करी, बी भगवान ने मैं भूल गई। धन जोबन झूठी सब माया, और रंग पतंग बादल की छाया। ये धन जोबन संपत्ति परिवार सारो झूठ है, और मैं बी परमात्मा ने भूल गई हूँ। काई वे म्हारो। ये बड़ो भारी चिंतन करमेती बाई करे। और कल रे प्रसंग में आपां ये सुणाला, करमेती बाई कैसे घर छोड़ जावे और भगवान री भक्ति वास्ते निकल जावे, शादी विवाह से भी मना कर देवे। करमेती बाई कह रे, ये तो सुंदर शरीर, एक दिन ये तो पुराण पड़ने वालो है।